माँ, फिर भाई ने कह दे, दवाई ल्या देगा तन्ने। इब मैं भी कोनी आ सकती, तन्ने बेरा तो है। मैं बात करके देखूंगी, जै ना भर दी ना, तो मैं थारे तै फेटण जरूर आऊंगी। मेरे तै भी थारी या हालत देखी कोनी जाती। हाँ, काम तो मन्ने कर लिया था, तू मेरी चिंता मत करे, अपना ध्यान राख माँ। न्यू भी तो कोनी ना, अगले घर नै भाभी सै। चल ठीक है। हे भगवान, मेरी माँ ने ठीक कर दे। इसका तो रोज का काम नू हो गया, रोज की गोली खाणी पड़ रही है। इतनी बीमार तो कदे भी ना रही। अर 24 घंटे ही मन्ने मेरी माँ की चिंता लागी रहे। हाथ जोड़ के कहूँ, भगवान, मेरी माँ ने ठीक कर दे। आए, ए कुलछणी, खड़ी हो। माँ। किसने रोवै सै, हैं? कुण मर गया थारे? अक म्हारे का सोण मनावै सै? मेरे तो एक का बेटा सै। माँ, के बोलण लाग रही है? मेरी माँ की तबीयत खराब है, अर वा घणी बीमार हो रही है। कित्ते ना मरै वा चांदणी, झोट्टे बरगी पड़ी सै। इस तरह आलियां ने तो यमराज भी ना लेके जावे, अर मर भी जाएगी तो ध्यान ना खाली हो सै। माँ, तू नू क्यों बोलण लाग रही है? कम तै कम नू सोच ले, अक जो तेरे घर में बहू आ रही है, वा उसे ने जाम राखी है। या ए तो गलती कर दी उसने, अक तू जाम दी अर म्हारे माथे मंढ दी। सत्यानाशण, निर्भाग, उस भूखा नंगड़ घर में तै, अर तू खांदा पींदा घर में आगी, अर फिर भी आड़े है। अर सब तै बड़ी गलती तो मन्ने कर दी, मन्ने, जो तन्ने इस घर में गाड़ ल्याई। माँ, मैं घर का तो सारा काम करण लाग रही हूँ, कौन सा ही मैं ठाली बैठी थी? घर का काम निपटा के ने 2 मिनट मेरी माँ तै बात करी है, इसमें भी ना, घर का काम करण खातर बांडी लिया रे, वा करी जा काम, अर तन्ने महाराणी ने शीशे में जड़वा दी रे, हैं? निर्भाग, तन्ने इतने ऐश आराम मिल रहे सैं, अर फिर भी म्हारे घर में तो सुखी कोन्या के, तो चाहवै के सै? माँ, मैं बस नू चाहूँ कि मेरी माँ ठीक हो जा, उसका इलाज चाल जा ढंग तै। अर हम गरीब है तो इसमें म्हारी गलती थोड़ी ना है। ओहो, तेरी माँ ने अमर फल खुआ दे अर म्हारी कामना कर, अक हम मर जावां। माँ, मेरे तै किमे गलती हो रही हो तो मन्ने माफ कर दे, पर मेरी माँ खातर इसा कुछ मत बोलै, वा पहला ही बीमार है। घणी भोली बनने की जरूरत ना सै, आगी समझ में? आई माँ, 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 तन्ने उरे का तो कोई दिख जाए कोनी, माँ तो उरे भी होगी, इसका तो कोई मतलब है कोनी, या मरो जीवो कोई आट कोनी। अर एक बात सुन, घर का काम सवेरे टेम तै कर लिया कर, वो बेलखणे की ढाल पड़्या रह सै ना, मेरा बर्दाश्त कोनी, ना तेरे पंजे काट दूंगी। चल, वो तेरा बाप करेगा आधा काम पड़्या। ले, मर लिया के ना? झाड़ू पोछे तो दोपहर तै ही पड़े रह सै, रोण का टेम काढणा जरूरी सै। कति भूखा घर की ले आई, किस्मत तो मेरी ए सुत्ती पड़ी थी, निर्भाग। बेरा ना कद मरैगी, रांद भी ना कटती इसकी। के बात हो रही है माँ? क्यों तड़के तड़के राणी गाण मचा रख्या थमने? थमने नहीं, उसने। सवेरे सवेरे राम का नाम लेण का टेम होया करे, अर वा ऊपर बैठ के रोण लाग रही सबके जमणिया ने। किमे न किमे बात होई है माँ, जिब रोंदी होगी आगली। हाँ बेटा। अर या बात आराम तै पूछ ले, उससे क्यों रोवे है? आराम तै पूछी थी, शर्म ना आई। मखा घर का काम कर ले, बोले मेरी तो माँ बीमार हो रही सै। बेटा, थारी बीमारी सबकै हो सै, दवाई दुआ ले, या के कोई डॉक्टर सै? मेरी तो समझ तै बाहर है माँ थारी बात। जो तन्ने ठीक लागे ना, तू कर ले, उसने ठीक लागेगी, वा कर लेगी। उसका ठीक लागण में कोई आणी जाणी कोनी, मेरा टोटा होगा घर में, अर बणैगी वा जो मैं करूंगी, ठीक सै? अर तू भी लुगाई का घणा आगे पाछे ना हांड्या करे, आगी समझ में? मैं सूं इब्बे। ठीक सै माँ। समझा दिए उसने ना माँ, मेरे तरीके तै समझाऊंगी ना, तो तेरे भी छो उठेगा। अर चल भीतर ने, कदा टीकड़ा खा ले, वा तो किसे पूड़े पो के देगी तन्ने। कोई किसे का ना है, सब नै अपनी पड़ी है। क्यों सारी हाण दुखी रहा करे? अर इस माँ के सुणन की क्यों खामखां इसी कार करया करे? भाज भाज कर दिया कर काम। हाँ, बस काम खातर तो आ रही हूँ मैं इस घर में। कम तै कम तमने तो मेरी मेर लेणी चाहिए, तमने तो न्यू सोचणा चाहिए अक इस घर का सारा काम करे है अर फेर भी माँ चढ़ी रह। तमने ना बेरा अपणी माँ के सुभाव का? बेरा तो है, पर मन्ने कही भी थी माँ तै कि अपणा आप कर ले काम, पर मैं के करूँ, माँ के खिलाफ ना जा सकता मैं। हाँ, रोळा तो इसे बात का है ना कि तम चुप होकर नै सुण ल्यो अपणी माँ की बात। कम तै कम मेरे कान्या न्यू देख लो कि मैं सात फेरे लेके थारे घर में आई हूँ। मेरे भाई ने दिहाड़ी मजदूरी करके नै मेरा ब्याह करया है, अर मेरी माँ इतणे लाड प्यार तै पाली मैं उसने, अपणी रोटी खाणी छोड़ दिया करती, मेरे तै रोटी खवाया करती। अर आज वा बीमार पड़ी है तो मैं उसकी चिंता ना कर सकती, कि मैं उससे बात नहीं कर सकती, कि मैं उसके बारे में नहीं सोच सकती? काम तो सारे करणे पड़े हैं। हर एक बेटी ने अपणा पीहर बिना सरे भी कोनी, तू भी अपणी जगह सही है। अर तू तेरे घर के दुख सुख नहीं पूछेगी, हाल चाल नहीं पूछेगी, तेरे बिना और कौन पूछेगा? हाँ, मेरे तो इस घर में इस बात पे भी पाबंदी है कि मैं अपणे घर क्यां तै बात ना करूं। क्यों? क्योंकि मैं तो इस घर में एक तरफ हूँ ना। थारी पत्नी, तेरी माँ खातर बहू, उन्हें तो काम खातर चाहिए अक हाँ, बस घर का काम होणा चाहिए। तमने अपणा काम निपटाणा चाहिए। मेरे कपड़े नहीं धोए, कपड़े प्रेस नहीं करे, यो काम नहीं करे, वो काम नहीं करया। अर तम सिर्फ अपणी माँ के डर तै मेरी एक साइड नहीं ले सकते। हर बात पे या कह दो कि मैं माँ के स्यामी नहीं बोल सकता। मैं नू ना कहती कि अपणी माँ के स्यामी बोलो, मैं नू कहूँ कि अपणी माँ ने समझा दो कि इसकी भी माँ है, इसने भी जन्म ले रखा किसे तै, आज वा तड़पण लाग रही है। देख, रोवै ना तू। एक बात बता, मन्ने कदे कही तेरे तै किमे, कदे ऊंची आवाज में बात कोनी करी मन्ने तेरे गैल आज ताईं, हैं? पर मेरा तो शुरू तै सुभाव इसा रहा है, मैं लड़ाई करके चालणी आदमी कोनी ना। मैं नू सोचूं माँ अपणा आप समझ जा, अपणा आप समझ जा। कितना टाइम हो गया, इतनी समझी है के माँ? मैं घर ने भी नहीं जा सकती। क्यों? कि माँ नहीं चाहती। मेरी माँ का इलाज नहीं होण लाग रहा ढंग तै। मेरा भाई, तमने उसका ब्योंत का बेरा, वो क्यूकर दिहाड़ी मजदूरी करण लाग रहा है। अर माँ, माँ तो आड़ै इस घर में मेरी माँ की बीमारी का भी मजाक बनाण लाग रही है कि वा मरे कोनी, उसके कुछ कोनी होवे। अर फेर नू कहवे है अक एक बेटी ने अपणी माँ की चिंता ना करणी चाहिए। क्यूकर ना करूँ मैं चिंता? जन्म दे राख्या उसने मेरे तै। कोई बात कोनी, तू रोवै ना अर खुश रहा कर। टेंशन ना ले तू, मैं गेल हूँ तेरे, ठीक? तो समझा दूंगा माँ ने। नू सोच लिया कर, बड्डी स्याणी है, कोई बात कोनी, दो बात कह दी तो सुणन में कोई बुराई कोनी होवे। समझ मेरी बात ने। हाय, हाय। माँ। आ गया बेटा। कई वार लगा दी विक्की। माँ, चिंता ना करे, मैं तेरी दवाई ले आया। ज़्यादा रुपये तो मिले कोनी, किसे पे उधार लेके अब थोड़ी दवाई लाया हूँ। तू ये दवाई ले ले और ठीक हो जाएगी। विक्की बेटा, तू कद ताईं इस चिंता नै ठाए रखेगा? तेरे सिर पर कितनी जिम्मेवारी है। कई साल तो मन्नै बीमार पड़ी नै हो लिए। यो घर बनाण लग गया था, यो भी बीच बिचाळै रुक गया मेरी बीमारी के कारण। अरे निशा ब्याही थी, न्यू सोचा थे एक जिम्मेवारी खत्म होगी। वे निरभागे से मिल गए। उसकी सासू उसके इतने ताने मारे से, उन्हें कती शर्म नहीं आती। एक बार भी न्यू ना देखती म्हारे घर के हालात के हो रहे से। अर बेटा, तू कितनी मेहनत कर रहा से, पढ़ाई तेरी छूट गई। अरे दिन पे दिन कर्जा बधण लाग रहा। मैं तन्ने कहूँ, इसतै अच्छा तो भगवान मन्ने ठा ले ना। माँ, के बोलण लाग रही है? औलाद हूँ मैं तेरी, मेरा कर्म है तेरी सेवा करना। अर उस औलाद का के फायदा है जो अपने माँ बाप की जिंदे जी सेवा नहीं कर पाया, बाद में मंदिर पूजण में कुछ कोनी। तेरे खातर तो माँ मैं अपनी जान भी दे दूँ, अर रही बेबे की बात, जब तक मैं जीऊँ हूँ ना, बेबे ने थोड़ा सा भी दुख ना होने दूँ। विक्की, तेरे जिसा बेटा पाके मैं न्याल हो रही सूं, पर मन्ने तो एक चिंता सतावे से, अक उका घर ना उजड़ जा। जब या बात सोचूं ना, मेरा कालजा पाटे बेटा। माँ, मैं बैठा हूँ ना इबे, इसा जिंदगी में कदे कोनी हो जब तक मैं जीऊँ हूँ कि बेबे का घर उजड़े। जो भी मान सम्मान हो है ना, मैं वो सारा पुगाऊंगा, टाइम पर सब किमे करूंगा उसका। पर तू नू जी दुखी ना कर माँ। बेटा, न्यू कह है, जिकी बेटी सुखी, उका जन्म सुखी। मेरी बेटी बहुत दुखी है रे। माँ, बटेऊ तो इसा कोनी, बटेऊ तो बहुत बढ़िया है, तन्ने बेरा इस चीज का। अर फिर बटेऊ की चालती तो कोनी, उकी माँ रांड है, उकी माँ। माँ, तू नू ना करे, बेफालतू में फिर तेरे ज्यादा दिक्कत होगी ना, तो मैं और परेशान हो जाऊंगा। बेटा, भाण भाई का रिश्ता बहुत पवित्र हो है, पर गरीब भाई का रिश्ता अक्सर पैसा की तिजोरी के आगे आण के दब जा है। माँ, तेरा बेटा गरीब जरूर है, पर भाण की ढाल बन के उसका आगे खड़ा होना आवे है। अर तू चिंता ना करे, तेरा इलाज में अर निशा की इज्जत पे अगर कोई भी दिक्कत आई ना, तो मैं नू कोनी सोचूंगा कि मेरे स्यामी कौन खड़ा है, चाहे उसमें मेरी सांस क्यों ना चली जावे। बेटा, बड्डे स्याणे न्यू कहा करें, कै तो बेटी धन आळे की अर कै बेटी गंड की। बिचाळे आळा तो न्यू मर जा से। माँ, छोड़ इन बातां ने, खड़ी हो, दवाई ले पहले तो। लाग्या रह से गोली खवाण, मुंह भी इतना कड़वा होगा। फिर न्यू कहेगा, "कुछ खा ले माँ।" के खाऊं? ले, मैं एक बार खिचड़ी बना दूंगा, दवाई ले ले एक बार। देख ना इसका, ले ले। के बना दिया? बना के दिया, घोळ दिया होगा। असल में गैल घर ना तो किमे देख्या कोनी, अड़ै देख लिया तो ढंग तै बनाणा कोनी आंदा। आलू की सब्जी बनाई है। आगा पीछा आलू ही, और सब्जी कोना थी? फ्रिज भरया है और कुछ बना लेती। गैलड़ा घर भी आलू ही खाए है तो अड़ै भी आलू उबालेगी के? तो के बात होगी? ये रोज रोज न्यारी न्यारी सब्जी बने है। आज आलू रांध दिए, उबाल के बनाए हैं, थमने अच्छे तो लागे हैं। मैं तो भगवान तै दुआ करूँ हूँ कि इसी बन्नो नै किसे का घर ना भेजिए। मेरे भाई के तो तेरे कर्म फोड़ दिए। कित कर्मां में बैठी थी तू, नंगड़ घरां की। ईब के कर दिया मन्ने? ईब के कर दिया? करे अच्छा के कर दिया तन्ने, नू बता दे ना। पहली बात तो या ही समझा दे मन्ने कि यो अच्छा काम कर दिया मन्ने थारे घर में आके ने। पोटे की निशानी है तू। जीजी, जे मेरे तै किमे गलती हो रही हो तो ऊं बता दो, चिल्लाण भी क्यों लाग रहे हो? सब तै बड़ी गलती तो तू जो इस घर में आगी। दूसरी गलती बता दूं कि कुछ लेके ना आई, खाली हाथ आगी। जितना ब्योंत था उतना तो दिया है म्हारे घर क्यां ने भी, नू तो है कोनी अक मैं कती खाली हाथ आई हूँ। इसा के दे दिया? म्हारे सूट कोनी है ढंग तै। 100-100 रुपया की तिगनी दे दी थी, दिखाण लायक भी ना थी। अपना सासरा में जाके नू दिखाती के मेरी भाभी लेके आई है यो दायजा। जीजी, जिसकी जितनी हैसियत हो ना, वो उतना ही करया करे। तो थारी हैसियत ना थी, तो थारा लेवल का देखना था ना। इतना बड़ा घर देखना जरूरी था? तो मना भी कर सको थे, के जरूरी था अक हमने तो इस घर में ब्याह करना? तेरी माँ ना बड़े बड़े बोल मारै थी, अक सब कुछ करूंगी मैं अपनी बेटी का, सब कुछ दूंगी, पर हमने के बेरा के नंगड़ी या भेजेगी, किमे भी ना लेके आओगी, घटिया खानदान की। नाम डबो दिया म्हारा घर का। तमने जो कुछ कहना है ना, मेरे तै कह लो, पर मेरे घर क्यां तै अर मेरे खानदान तै भी क्यों गाली देण लाग रहे हो आप? ओहो, आई बड़ी खानदान आली, बड़ी मेरा तम तो खानदान की। अरे खानदान का थारा इज्जत बेइज्जती है भी के? अक शर्म आवे थारा घर क्यां ने? वो तेरा भाई हांडा दिहाड़ी तपुल्ली करता, हांडता खेतां में धक्के खांदा, अपना तन पर ढंग के लतड़े ना पहरता, वो तेरे तो जब देगा ना, जब खुद तो रहे कोन्या। बोलती कोनी इबे, इब दे दे ना जवाब, है कि कोई जवाब तेरे धोरै? म्हारे तो कुणबा में ना आई थी तेरे जिसी घटिया लुगाई। सारी बहू सब कुछ लेके आ रही है, ठाडा देहड़ियां ताईं घर भर राख्या। एक म्हारी है जो देहड़ियां ताईं भरया था, सारा खाली कर दिया। मैं के थारे घर तै बाहर गेर के आऊं, तम इसी ढाला कहन लाग रहे। बरकत भी ना होण देती इस घर में, मनहूस तू। घाल दे टुकड़े इबे, अक मैं घाल के ले जाऊं। कोई भी काम ढंग तै ना करता। अरे के रसोई देख क्यूकर सड़ा राखी है, कदे भी ना राखी हमने या माँ बेटियां ने। सफाई कर लिया कर, इन हाथां की मैं कोना बेटा, झोटा सी हो री, खा खा के पड़गी। तावली ले आइए 2 मिनट में। भगवान, इसे कौन से जन्म का बदला लेण लाग रहा है? आज जो इतने ताने सुणन लाग रही हूँ, के पाप कर दिया हमने? गरीब ए तो हैं, एक रुपया ए तो कोनी म्हारे धोरे। इसका मतलब यो तो कोनी अक जो भी आवे वो ए जात पीट के चला जा। मेहनत करण लाग रहे हैं, मजदूरी करण लाग रहे, कम तै कम इज्जत का खा तो रहे हैं, दूसरे के आगे हाथ तो ना फैला रहे, अर फेर भी कोई कदर कोनी। माँ। हाँ बेटी। ये सारा घर का काम है ना, तेरे सिर में आ के, हैं? वा के करेगी महारानी? करण दिया कर कोई काम उसने भी। ए बेटी, मन्ने सुगला काम कोनी सुहावे। 10 दिन हो गए इन गाभ्यां ने पड़्या ने, ना तो वा समेटे, ना वा प्रेस करे। काम तो जब करेगी ना माँ, जब उसने रोण तै फुर्सत मिलेगी। रसोई में जाके देखी तो उड़ै भी रोणे लाग रही है महारानी, टुकड़े ना पोए ही बताई। इस चांदणी का तो बेबे पां फेरे न्याऊ हो रहा सै। जिस दिन तै बड़ी सै ना, बस एक रोण का काम तो करे सै परमानेंट, और घर का काम टीकड़े तै बावली 2-2 बजे ताईं दे सै या मन्ने। इसका रोणा धोणा तै देख ले तू, कितना फर्क पड़ रहा है अपणा घर में। पहले कितनी बरकत होया करती, अरे वाए कमाई इब अर वाए कमाई पहली थी। बेटी ठीक कह सै, मन्ने तो सै ना नू सोची थी गरीब घर की सै, पर मन्ने नू ना सोची थी अक कति मर रहे सै, बिजली पड़ रही सै उन पे। अक ले ब्याह ले जांगी, अपणा घर में ठाट बाट तै रहेगी और मौज तै रहेगी, पर ना, उन गेरड़्यां की चिंता में आड़ै सुक्कण लाग रही सै। मेरा तो उड़ै ए जी भर गया था माँ, मैं तो तन्ने नाटूं थी, रहण दे, इनका टापरा देखिए, टैण भी टपकैं थी। आए बेटी, बेशक टैण टिपकदी हों, अपणी बेटी ने देण में कोई भी कमी ना छोड़ता, चाहे किसा ए भी गरीब हो, पर मन्ने के बेरा दो चीथड़्यां में घाल देंगे और पाछे इसका नाम ए ना लेंगे। ये मैं भी तो कितना धन लेके गई हूँ माँ, ये जितना ब्योंत था ना, वो ब्योंत तै डबल लेके जा रही हूँ। बेटी, म्हारी नीत बढ़िया सै, और उनकी तो नीत बढ़िया कोनी, वो तो नू जाणै आड़ै तै किमे चोर चार के म्हारे खातर लियावै। घर नै जागी ना तो भी बस 100 रुपये आली तिगनी लेके आवैगी, सारे सूट तन्ने सिमाणे पड़े हैं, क्यां खातर सिमवाया करे, जब पहरण दिया करे ये, इसने शर्म आवैगी जब अपणा आप नै ल्यावैगी मुंह फोड़ के नै। बेटी, शर्म तो मन्ने आवै सै, किते बाहर भीतर लेके जां तो लुगाई न्यू कह देंगी, देख आप तो के बढ़िया सजी सजी हांडै सै, अरे बहू पै सुतना भी कोन्या। फिर इसका कोना शर्म है, इसने कोना आती के शर्म है? अक मैं खाली हाथ चली जाऊं हूँ और खाली हाथ आ जाऊं हूँ मैं। ये बात इसने माँ न्यू कहूं सूं, तेरी माँ ने न्यू कह दिया कर, बरण का गाभा दे देगी, तो न्यू कहेगी, मेरी माँ तो बीमार सै, म्हारे कड़ै ब्योंत सै। वा न्यू कह तेरी माँ मर जा तो रांद ना कटै, न्यू कह दे, कम से कम न्यू तो हो जाएगा कि माँ कोन्या अगली कै। और माँ चाहे बीमार हो, चाहे किम्मे भी हो, अपणी बेटी का सब कुछ करेगी। वा कड़ै मरै थी, यमराज तै भी ठाडी सै, उड़ै तै भी प्राण खोस ल्यावैगी, खप्पर भरणी लगा लिए। और दूसरी या खप्पर भरणी यमराज की माँ, या म्हारे घर नै भेज दी। माँ, मेरा तो इसा जी करै है, इसका ऐसा गंडा बांध दूं, अक या सात जन्म तक याद राखै। तो बेटी, तन्ने कौन नाटै सै? देखा, म्हारे सीधे दिन आए जा तो तेरा जी करै ना, वो कर उसकै गैल। मैं तो कर दूंगी, पर वो लाट साहब है, मेरला भाई, लुगाई का गुलाम बण रहा है वो। मैं तो कुदरती जाऊं थी रसोई में, कमरा का मैं समझाण लाग रहा, अक ना, मैं तो तेरा ही हूँ और सारी बात तेरी तो मानू हूँ मैं। माँ होती तो नू ही बुला दूँ, बस ऊपरला मन तै, तेरी मेर कोनी लेता। कदे तू नू सोचती हो तेरा बेटा तेरा है, तेरा कोनी, वो उससे का, लाल लुगड़ी आली का। अच्छा, इसने जरूर किमे न किमे है ना, छोरे तै प्या दिया, ना तो छोरा तो मैं कह्या करदी ना, उड़ै बैठ्या करदा, उड़ै उठ्या करदा। अर इब इसने करा इसा के करया सै, जो दोगला हो गया। अर मेरे आगे तो इब भी बड़ा मीठा बोलै सै। हाँ, बोलै है मीठा, चपरावा है तन्ने, मीठा तो और किते बोलण लाग रहा है। करणा संभाल ले इब टेम तै। बेटी। यो हाथां चला गया ना, किमे ना है। देख बेटी, छोरे नै तो हाथां में तै लिकड़न कोनी दूं। और रही बात इसका तेरे पै बणै ना, तू वो कर दे, तेरे पाछै ना मैं खड़ी सूं, आप संभाल लूंगी। इस फ्रिज का ना ताला मार दिया कर, 24 घंटा तरे जा इसका, बकरी की ढाल मुंह चल रहा उसका। सही कह सै, काल भी 3 किलो सेब ले आई थी, आज एक पड़्या सै। एक भी कोना काढ लेगी महारानी, खाण खातर तो सब तै बढ़िया है। हे भगवान, बेरा ना सूरी पड़ी सै कती। गैल नै करना देख्या तो हाथ कोनी माँ, आड़ै लाग रही है, खाऊं पाड़ूं, खाऊं पाड़ूं, किमे खा जाओ चाहे वो ही खा जाएगी। बासी टिकड़ां नै कोन छोड़ै, वे भी लासी गेल पी जा सै, घोल घोल की नै। तू चल, कोई काम करण की जरूरत ना, बैठ अड़ै। आपे कर लेगी, संगवा लेगी, किसे नै चाहिए होगा तो। तन्नै घणा धन चाहिए है के? भाई, तू कद पर आया? इब्बे आया हूँ। मैं तो ठीक सूं, पर तेरा मुंह देख कै इसा लागै है, बेरा कोनी कितना बोझ नीचे दब रही है। भाई, बोझ तले तो दबे रही हूँ यार, रोज रोज के ताने अर उड़ै माँ की बीमारी की चिंता, समझ में ना आता तो क्यूकर के करेगा। मेरा तो बस याड़ै एक एक दिन है ना, रोज पहाड़ की ढाला कटै है, न्यू समझ में ना आता। किसी बात करण लाग रही तू? तेरा भाई जीवै है इबे, मरया कोनी। अर जब तक मैं जीऊँ हूँ ना, जब तक तन्नै क्यां की चिंता नहीं करनी। ओहो, जीवै भी सै के तू, हैं? और इसा, अरे ऐसी मर। अरे एक बात बता, भिखारी, अरे मुंह कान देण आया सै, हैं? 10 रुपया के केले भी पैदा कोनी होए के तेरे? या तो मनुष्य है। मौसी, केले तो ले आया हूँ मैं, रसोई में धर दिए। अर कई दिन हो गए थे बेबे तै मिले, इस मारी आ गया था मैं तो। अच्छा, आंदे ए रसोई में बड़ लिया, और काम के सै तमने? मर्द आया होगा, केले तो कड़े लिया होता, खा गया होगा, वो टिक्कड़ धरे थे। एक या कम थी के अड़ै भूखी, हैं? तू और चाल के ना गया, चीथड़े भी कोनी बरण के, और आ जा सै ना, जाणै किमे न किमे हड़पण नै आ जागा। बात सुन ले, जड़ तक किसी की चप्पल भी पहर गया ना, तेरे पैर काट दूंगी। मौसी, मैं क्यों किमे लेके जाऊंगा? मैं तो अपने कमाण लाग रहा हूँ, अपना टाइम पास कर लूँ उससे मैं। कसूता कमावै सै, इसका एक चीथड़ा बरण का तो कोनी दिया सै, हैं? अड़ै मैं पहराऊं, मैं ओढ़ाऊं, मैं जिताऊं इसनै, अर फिर भी गेलड़े का भूत लाग रहा सै, हैं? जो तन्नै बुलाया होगा ना। माँ, के बात होगी फिर? हालचाल पूछण आ गया तो। क्यों? यो कोई अड़ै गुरुद्वारा सै, अर कोई भी आ जा अर जीम जागा अड़ै, अब तो पाछै अड़ै बड़ भी ना जाइए। ठीक सै। राम राम जी। हाँ, जमा ठीक सै, के तपे तप लाग रही सै इसकै। माँ, तू किस ढाल बात करण लाग रही है? घरां आया रिश्तेदार गेल्यां न्यू बतलाया करें के? तू तो लत्ते तारण लाग रही इसके, या बात ना भूलै, यो भाई है इसका। हाँ, मन्नै तो बेरा ए कोनी बेटा, रिश्ता करया था जिब मन्नै तो आँख्यां कै पट्टी बांध राखी थी, अक एक सड़्या बुस्या गले उड़ा बिना काम का, निकम्मा, काम का ना काज का इसका भाई भी सै, आ गया अड़ै भिखारी। अड़ै आण का किमे न किमे बहाना चाहिए था ना, हैं? आ गया अड़ै बधा के लटूर। अर तू रांड का गुलाम रांडिया, तन्नै शर्म कोनी आंदी? मेरे लेंदी आणी, बेरा सै मन्नै, ये सारे नंगर सैं। अर यो तो न्यू आया था, अक माँ बेटा कोई घर में पावै कोनी गा, अर या पावैगी, किमे न किमे पावैगा, बांध जुड़ के अड़ै दे सटक लिए। पर नागण सूं पूरी, घर सूना कोनी छोड़ूं, बेरा मन्नै तो। मौसी, इसा कुछ भी कोनी जो तम सोचण लाग रहे हो। मैं तो सिर्फ इसका हालचाल पूछण आया था। अड़ै लिकड़ूं था, फिर सोची मिल जाऊं एक बार खड़्या खड़्या। क्यों? हाल नै इसका अड़ै बान बिगड़ रह्या सै। अच्छा खा सै, अच्छा पीवै सै, चाकड़ा सी होगी। माँ, इतनी भी किसी की इज्जत ना तारा करै घर आए मेहमान की। चुप! मेहमान, मेहमान वो होया करै, आणिये जाणिये की किमे खातरदारी करै। सासू थी तेरी, बढ़िया सा सूट ल्यावै रे, अच्छी काजू की बर्फी ल्यावै रे, किमे मिठाई पल्ला लेके आवै रे। अपणे तोड़ा में क्यां की कमी है बता, सारी चीजां ही मौज सैं अपणे। मैं न्यू कहूँ सूं, बस अपणी हद में रह। मौसी। अपणा तोड़ा कोनी, इसका बांध दे वो, इनका सै तोड़ा। गरीब आदमी सहारा तो लगाया करें, लगा दे किमे। लगा दूं के तेरै भी सहारा, हैं? ये भिखारी हैं, ये भिखारी ए रहेंगे, इनका कितना ए सहारा ला दे, ये अपनी औकात में रहेंगे, चाहे इन्हें किमे खुआ प्या दे। जिसा मेरा ब्योंत था, उसा तो मैं ले आया। मैं न्यू कहूँ सूं, तू तेरे रास्ते लाग, चल, बस सड़े उड़े केले सैं ना, ठा ले जी अड़ै तै। अच्छा, ब्योंत ना थारा हड्ड पाट रह्या सै, कमा कर धमड़ धमड़ झोटे जितनी देही ले रह्या सै। न्यू के कहण लाग रही है माँ तू? क्यों, गलत कहूँ सूं? तो फेर बता, के मतलब होया, बोले अपणे घरां चल्या जा, न्यू बजाया करै कोई मेहमान अरे, म्हारे घर में कलेश करवागा के? हैं? अक किमे और चोर चार के ले जाण का इरादा सै? भाई, हाथ जोड़ के कहूँ, चल्या जा याड़े तै। मैं और बेइज्जती बर्दाश्त ना कर सकती तेरी। कोई ना। ये न्यू कोन जाया करें, चुप हो जा, इनकी औकात का मन्ने बेरा है। आगी समझ में? अर इब काड़ा आ भी गया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। निकल जा, चले। या तो दिखणे लाग रही है माँ। 10 रुपये बाल कटवाण नै तो सैं कोनी, हांडै बेबे बरगे बाल करी। तेरे तै बुरा तो तीसरे दिन आड़े। अर सुणे, के आड़े फंडके ला राखे सै, इस नाड़ काट दूंगी, समझ गई? हिसाब तै रह ले। के आड़े ले सै, तीसरे दिन बुला ले सै। अरे एक काम करे, जाके वो लत्ते धो दे, न्हाण घर में पड़े। तेरी माँ कोनी आवै लत्ते धोण नै। बणा सै बंदर बरगा थोबड़ा। अर तू रे, के इस लुगाई की बात बात पै ही मात लिया करे, हैं? सारयां के स्यामी, मैं तेरी माँ सूं, घाट बोल्या कर घाट। तो मन्ने तो किमे कहा ए कोनी माँ। आया साला का लाडला अर लुगाई का लाडला, के मना दे इन बातां में। मैं जो चाल ली सूं ना, ठीक चाल ली सूं। या रांडी डटण आगी एक दिन भी, आगी समझ में? तेरी खातर मरूं सूं मैं। ठीक सै माँ। जा, कर ले आराम। ठीक सै माँ। छोरा भी बावळा बणा दिया लुगाई नै। बस, छोरा तो नू राजी हो रहा ना, बहू सुथरी आगी। नू ना बेरा, या बहू भिखातण आगी आड़ै। बेरुई। बैठा दूंगी तसल्ली बढ़िया आली। कहूं तो थी सुनीता नै, कर दे इसका अच्छा सा प्रबंध, या तो चुसकै भी ना आगी। भाई यार, मैं झूठ कोनी बोलता, कितनी बार बताऊं, मेरी कोई गलती कोनी है इसमें। मन्ने मशीन खूब दाम देख के चलाई थी। मन्ने जिस टाइम मशीन का खटका दाब्या, उस टाइम था ही कोनी कोई उसके भीतर है। के बेरा कित बड़या है यो। के बात करण लाग रहा है? हाँ, हाँ। टेंशन हो रही है इसका। कितनी देर होगी इसने धूप भाई, में बैठे। के करूँ मैं? जब मेरी गलती हो, तो हम कैमरे चेक करवा लो एक बार। ये तो मन्ने बेरा है भाई, फिर तो मेरी ए वजह तै दिखेगा कि इसे गलती तै मरया है, के चाल रहा के नहीं, सारी बतांदा रही है। पर मेरे घर पुलिस नहीं आनी चाहिए भाई, मैं आ जाऊंगा जिस टाइम भी मन्ने बुलाओगे। हाँ, हाँ, ठीक है भाई। के बात बेटा, के पुलिस, के तू अड़ै गामड़े कम बैठा सै? माँ, बहुत बड़ी गलती हो रही है। के गलती होगी भाई, बताओगा म्हारे तै कुछ? उड़ै कंपनी में है ना, एक मजदूर मशीन की सफाई करण बड़ रहा था अर मन्ने खटका दाब दिया अर मशीन चालदी ए मर गया। सारे जणे नू कहैं, तन्ने जाणबूझ के मारया है। अर मैं तो जाणदा भी कोनी उस मजदूर नै, कौण सै, कित का सै। बेटा, तन्ने के मारया सै? या माणस खाणी घर मारी सै ना, या डाकण। के बेरा के के होगा? बस घर की बरकत तो खुए गई थी, और तो किमे ना रह रहा था। बड़ी थी उस दिन तो न्यू हो रहा था समर सोट। अरे इब मेरा भाई भी जेल में जाओगा, सिर्फ वाए वजह है सिर्फ। माँ, मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ कि मैं तो शर्मा ल्यो, मेरे गैल के बीत रही है। थाम फेर उन्हें बातां नै ठाटा ल्याओ। घर में कलह माड़ी हो है, अर आज या बात साबित भी होगी। लुगाई एक औरत लक्ष्मी हो घर की, उसे का अनादर करया तन्ने। ठीक है भाई, वा डाकण है अर वा एक नै एक नै खा के मारैगी। इतनी शांति कोना पड़ै उसकै। हाय, तन्ने समझानी तो चाहिए माँ। अर तू माँ के गैल लागी देख, इसे क्यों बराबर है? बेटा, लक्ष्मी तो दिखणे लाग रही सै, आई सै उस दिन की, पूरा लक्ष्मण नाचण लाग रहा सै। अर बस, इब तो या ए कसर रह री थी। अर यो भुंडा दिन भी दिखा दिया भगवान नै म्हारे ताईं, उसका के बिगड़्या खप्पर भरणी का। फिर भाई, इस बात का मतलब कोई हल कोन्या के? टाइम पे इस बात का तो हल के बेरा के करेंगे। ये पुलिस आ रही है उड़ै, पुलिस बुला रखी है उन्ने। बेटा, किमे ले दे के कोनी पैंडा छूट जा के? मन्ने के बेरा माँ, मैं एक दिन लफड़्यां में पड़्या हूँ, मेरै आप टेंशन हो रही है, मेरे गैल के बणेगी, के होगा, हैं? बेटा। अरे मेरे गेल तो तेरी बुढ़िया के होगा जब जेल में चल्या गया तो? अरे उसका तो किम्मे कोनी बिगड़ै। टेंशन नै छोड़ दे, तू अपनी टेंशन ले ना, के दुविधा पड़ रही है जो सर पै, या क्यूकर मिटेगी? हाय, मैं दुविधा में हूँ, तो मेरे गैल वा भी तो दुविधा में आओगी, मेरे बिना कौन है उसका? अच्छा भाई, तन्ने उसकी टेंशन हो रही है जो तेरे धोरै इब आके भी ना बैठी है, ना तेरे तै पूछी है, अक तू दुखी है, सुखी है, क्यों रोण लाग रहा है? तन्ने माँ की टेंशन कोन्या, तन्ने मेरी टेंशन कोन्या, उस बन्नो की टेंशन हो रही है तन्ने। ए, थम तो अपणे घर नै हो, वा बिराणी जाए बेचारी घर छोड़ के आ रही है, ना तो उसनै कदे घरां सुख मिल्या। अर आड़ै भी देख, कितना बड़ा दुख गल में घल गया उसकै। वा भागण सै, सत्यानाशी नै कित्ते सुख ना होया करै, औरां का भी सुख खोस लिया करै। उड़ै उसी नै सुख कोन था, म्हारे घर में सुख चैन था, वो भी खो दिया। माँ, हो जा चुप है, इब भी कोन डट रही थम कोई सी भी। ले, छोटी माँ नै फिकर सै, मन्नै कोई फिकर कोनी, जामण आली नै 9 महीने पेट में घिस्या। मैं तेरे तै ना कहूँ थी अक यो छोरा हाथ तै जावैगा, गया ना। देख ले कितनी भड़क हो रही है उस लुगाई की, इसनै देख ले। एक बार भी नू ना कही कि माँ चिंता ना करे, किम्मे ना होवै, अर बेबे तू भी चिंता ना करे, मैं हूँ ना। एक बार भी मुंह म्ह तै लिकड़ी हो तो देख ले। इसकै तो इब भी भड़क लुगाई की ए सै, अर वा लुगाई देख ले, आराम तै 9 हाथ की सोड़ में सोवै सै, कोई मरो अर कोई जियो। इब तो पक्का उसका इलाज बांधणा पड़ेगा माँ। इब तक तो यो जेळ में ही जावैगा, अर आगे का के बेरा किसा कांड करवावैगी, काल नै किसनै भी खा जाएगी या खप्पर भरणी। सही कह सै, इसनै तो घर तै टपाणी ए पड़ेगी, ना तो इसका काम ए तमाम करणा पड़ेगा, जिब पैंडा छूटेगा जी। इसतै बढ़िया तो कुंवारा ही रह लेगा मेरा भाई। कुंवारा तो बेबे कुंवारपण तार दिया, ये हमारे फूट गए, हमनै माथा चावल धर दिए, निरभाग के। आजा। तीसरे दिन कह दे, "आजा बेटी, आजा बेटी।" जब्बे तो ना आया करूं मैं। मेरा बस की कोना इसका मुंह माथा देखणा। कौन आ गया? माँ, भाई। बस बेटी, रो मन्या, भतेरे दिन रो ली तू, चुप हो जा। माँ, तू ठीक सै ना? हाँ, ठीक हूँ बेटा मैं। भाई, माँ नै आज देख के ना मेरे जी में जी आ गया। माँ, फिर तमने बताई भी कोनी अक तम आओ हो। बेबे, बताण की बात कोनी। माँ नू बोली, "चाल, छोरी नै चाल के सरप्राइज देवांगे।" माँ, यो काम तो तन्ने बहुत बढ़िया कर दिया। मैं तो आड़ै घुट घुट के मरण लाग रही थी। मेरे नू चिंता ही रही रहवै थी 24 घंटे, बेरा नी मेरी माँ किस हालत में होगी, किस हालत में होगी। तू के सोचै सै? आधी तो मैं बीमारी नै खा रखी थी, आधी तेरी चिंता नै। अरे इब है ना, इब मैं ठीक सूं। अर तन्नै कती काली मानण की जरूरत ना सै। तेरा भाई रह्या। सही कहा माँ। नहीं, जानकी, राम राम बेबे। क्यां तै टेसवे बुहाण लाग रही सै? के दुख पड़ रहा तेरे में? आंदे नू ना है कि जे चाह पाणी प्या दूं, तो पाणी का गिलास दे दूं, आंदे रोण लागी। इतना तो भारी खुशी की भी कोनी पूछणी, और तो किमे काम ए कोनी। के हो गया, कौन मर गया? माँ, के बोलण लाग रही? मरण मारण की खबर ले आए के जी? ना चौधरण, हम तो सोच के तो न्यू आए थे, मगर तू ए मर जा और गैल चून का कट्टा लिया हम ते। के कहण लाग रही है? फिर? समझ के बोल ले। हम क्यों मर जावें? माँ। तम मर जाओ, थारे नाम का राम कोन्या के? मर जावांगे तो या कित जागी फिर, या भी गैल ए मरेगी मरे। क्यों मरेगी या थारी गेल्यां? या तो तन्ने मार रखी सै, जीवै भी कित सै? माँ, ये मौका ए कोन देवां इसा काम का, इन्हें गैल लेके चालांगे, तलाक करवा देंगे इनका, बात खत्म। भाई। हत्थे में छोड़ रखी है छोरी, जिस दिन ब्याहण गई ना, और झोली करके मेरे छोरी घाल दो, मेरे छोरे नै ब्याह दो, अर फेर तेरी झोली पाट गई। तन्ने भी धरती भीड़ी हो रही थी, कौन ओटै था इसनै? क्यों? हाँ। काणी कूबी थी मेरी छोरी। माँ। था के तेरे पल्ले, के था? न्यूए बुलाई सै के ये? मौसी, कोई बात कोनी, म्हारे किमे पल्ले कोन था नै, इब सब किमे पल्ले है। बढ़िया नौकरी लाग गया मैं, 80,000 रुपये सैलरी है। चौधरणे। ठीक सै। ये तो डरती फिरती छां सै, कदे तेरे बारणे अर कदे म्हारे बारणे, सदा किसे का ना रही है। अरे बेबे, तू छोड़ सारी टेंशन, किमे कोन करना इब। चल, जाके सामान पैक कर और चालांगे अपने। ना भाई, मैं इस घर तै ना जाऊं। अर माँ, के कहण लाग रहा भाई, तम समझाओ इसनै। मैं यो घर छोड़ के क्यूकर जा सकूं? ब्याही आई थी इस घर में, अर मैं चली भी गई भाई, तो इनकी सेवा कौन करेगा? तन्ने इब इनकी सेवा की पड़ रही सै? किस माटी की बन रही है माया? इन्हें नू कोन दिखदा? अर तेरी बिरान माटी कर राखी है घर नै, तन्ने कोए देख कर राजी कोनी, अर तू इब्बे भी नू कह सेवा कौन करेगा? भाई। देख ले माँ, हैं, इसके विचार देख ले, इसके घर के ले जाण नै तैयार हो रहे हैं। अर इसनै इब भी तेरी चिंता है। हाँ, तो अर या तन्ने इस घर में दुश्मन दिखाई दे सै। अर भाई, मेरा भी तो फर्ज बणै है ना कि मैं अपणे सासरे में अपणी सासू सुसरा की सेवा करूं। अर माँ, तन्ने दी थी ना या शिक्षा कि बेटी, उड़ै जाके उनकी सेवा करिए, उन तै ऊपर होके कोई काम ना करिए। अर आज तम नू कहो अक बैग ठा कै नै चाल, तलाक करवा देंगे। क्यूकर चली जाऊं मैं इस घर तै अपणे फर्ज नै छोड़ के नै? बेटी, हमने अगले का घर बसाण ताईं भेजी थी, न्यू ना भेजी अक तू कसाइयां के हाथां में पड़ जाइए। अर ये डांगरां की ढाळ तन्ने मारै पीटैं। और ताने देवेंगे। चल, कोई जरूरत ना साड़े रहण की। हाँ, दूसरी बात। इसे निरभागा के तो छोरे होणे ना चाहिए, बहू आणी ना चाहिए। छोरी छोरी होवे, ब्याह होवे, अपने ने बैठा ले घरां, बेरा पट्टे, घर क्यूकर उजड़्या करे छोरियां का। किसे ने कोनी मारे जी आज थी, के करण लाग रहे हो आप? पूछ सको निशा तै। बेटा, कवाड़ियां के गा भर जाया करें, बोलां के गा ना भरया करें। अर माँ, इसके भाई तै नू तो पूछ ले, अक सैलरी 80,000 रुपये है कि 80 रुपये? मेरी बात सुन बेबे, ना तो मेरी 80 रुपये सैलरी, ना 800 रुपये सैलरी, ना 8000 रुपये सैलरी। जो तन्ने सुना है ना तेरे कानां तै 80,000 रुपये, तो मेरी 80,000 रुपये सैलरी है। तम के सोचो कि मैंने पढ़ाई छोड़ दी मेरी भाण खातर, मेरी माँ का इलाज खातर, तो मेरा कुछ कोनी हो सकता? जिस मालिक का काम करया करता ना मैं, दिहाड़ी मारया करता, वो मन्ने स्पेशल एक एक डेढ़ डेढ़ घंटा मेरा के कह्या करता, ले बेटा बैठ के किताब पढ़। आज तक ना मैंने माँ आगे जिक्रा करया इसका, ना इसका आगे। गरीब घर की छोरी आ जाए ना घर में, उसकी इज्जत करनी सीखो। यो नहीं है कि जिसमें पैसा है उसे की इज्जत होगी। एक बार सोच के देख मौसी, तेरी छोरी है, तन्ने ब्याह राखी है, उसके बाद भी इस घर में बैठी है, क्यों? बेरा क्यों? क्योंकि तेरे रुपया का घमंड सै। वो घर कोनी बस रहा ना, इससे मारी कोनी बस रहा। इसका बेरा क्यों बस रहा है? क्योंकि इसकी माँ ने है ना, इसने जो संस्कार दिए ना, वे रुपया घमंड के कोनी दिए, वे इसे दिए हैं कि बेटा इस घर में तू जाओगी ना, हम तेरे माँ बाप सां, लेकिन जिस जगह जाओगी ना, वे तेरे धर्म के माँ बाप है। म्हारे तै पहले उनकी इज्जत करिए, म्हारे तै पहले उसने माँ कहिए, म्हारे तै पहले उठ के उसके पैर छुइए। ये लक्षण सै इस छोरी में। बस इतना तेज ना बोल, सासू है मेरी, अच्छा कोनी लागता नू। या तो बात मैं कहूँ हूँ, तेरे कल इतना कुछ होने के बाद तू उनकी सेवा की बात करने लग रही है, इब्बे भी इनके कोनी समझ में आंदी या बात। चल। बैग ठा ले अपना, चल। वो तेरे दिन, अरे हो रहा है बैग। मैं भी चालूंगा फिर गेल्ले। भाई। मैं भी ना रहूं तेरे बिना। बेटा, थम कोई सा भी कित्ते नहीं जाओगे। बस मेरी आँख खुल गई। अर बेटी, मन्ने माफ कर दे, मन्ने तो वो जुल्म करे सै, माफी के लायक भी कोनी। ठीक कह तेरे घर के, मेरी लाडो, बहू तो घर की लक्ष्मी होया करे, पर मन्ने तो हमेशा तेरे ती और ही नजरां तै देख्या, कुलछणी अभागण। बेटी, इसी सासू तो होणी ए ना चाहिए। ना माँ। तुम मन्ने छोड़ के चले जाओगे तो मैं जिंदा जी मर जाऊंगी बेटी। अरे बेटा, मन्ने छोड़ के जाण का नाम भी ना ल्यो बेटा। ले या तो बिराणी जाए सै। अरे तू तो मन्ने 9 महीने कोख में राख्या बेटा, पाळ्या है, पढ़ाया, लिखाया, ब्याया, त्याया। तू अपनी माँ ने छोड़ के किस तरह जा सके बेटा? तो मैं करूँ भी के गा माँ इसमें ना? अर बस मेरी यह बड़ी गलती है, यह मेरी किस्मत का दोष है, जो तन्ने अपनी कोख तै जन्म दिया। मैं इसे कारण तेरे सामने नहीं बोल पाया कदे। मौसी। ना तो तन्ने बहुत ताने दिए इस तै, बहुत परेशान करया है। मेरा है। मेरी तो कदे तन्ने सुणी ए कोनी माँ। मरणा हो जाए उस बालक का, इसकी नहीं सुने ना तो मर गया, और जे तेरी नहीं सुने तो मर गया। बटे उन्ने तो पूरी इज्जत राखी है, तेरे ती भी खुश राख्या, अर इसती भी खुश राख्या है, पर करे के अगला, मजबूर सै वो भी। ठीक है बेटा। चौधरी, इतनी तो सोच, तेरे घर में ब्याही आगी, वो चाहे गरीब घर की है चाहे अमीर घर की है, तेरे घर में आगी तो वह तेरी है। हाँ चौधरी। ठीक है। बस। उसका पीछे तै कोई मतलब नहीं है। अपनी ने सुख तै रखेगी तो तेरा घर बसेगा, दुखी रखेगी तो तेरा घर उजड़ेगा। यो धन माया का अहंकार चौधरी, बस मेरे इसा सिर पर सवार हो गया अक मन्ने कुछ भी ना दिख्या। अरे बेटा, मन्ने छोड़ के ना जाइयो, मैं चली जाऊंगी यो घर छोड़ के, तुम सुख तै रह लो। किसी बात करो सो? हम तेरे कदे स्यामी कोनी बोले माँ, हैं? हम तेरे कुकर छोड़ के चले जावांगे, जे तू ठीक ठाक रहोगी तो। तू हमेशा माँ माँ करती रही, अर मैं तो वा ढंग की सासू भी ना बन पाई। मौसी, सारी बातां छोड़ इब। निशा, देख मौसी, इसका तो घर बस गया, अर इसका घर बस लेण दे, क्यों इसका भी उजाड़न लाग रही है। मेरे धोरे सारी खबर सै, उठे के लठ बजा के आ रही है या। ठीक है, इन्हें कह दे झोला पैक कर कर अपना चल जाएगी, नहीं हरीश छोड़ आओगा। जा बेबे, मैं हाथ जोड़ू सूं, आड़े बस्या बस्या रहण दे, अर उड़े जाके बसा ले। बेटा, आज ए छोड़ आ इसने, आपके घर न रह। बेटी, न्यू कहा करें, पीयर की तो साबत अर सासरे की आधी, वा बहुत अच्छी हो सै। अर सुथरे ढाळ अपने घर न रहिए। अर लेण आवां न तो म्हारे घर ना आइए। मौसी, हमने जाण की वो दे दे परमिशन, हम जा। चाय पाणी तो पी जाइयो। ना। इब इतनी दूर तो चाल के आए हो। लाडो, तने बेरा कोनी, छोरी का घर चाय पाणी नहीं। हम तो जिस दिन मेरी चौधरण मरेगी ना, सत्तरवीं करेंगे, उस दिन हलवा खा के जावांगे। भगवान की हमारी भी उम्र लगा मैं दे तो मौसी। हम तो न्यू कहीं इतनी बड़ी हो गई, मरे 70वीं होवे। बिग जोट चैनल देखने वाले सभी दर्शकों का दिल से धन्यवाद। मिलते हैं अगले शुक्रवार। नमस्कार।